लेकिन तसीलदार पैह्लें गै जज बनी। तसीलदार मैडम साढ़ी मोंगरी आह्ली पैह्लें गै जज बनी। में तसीलदार मैडम गी पुच्छना चाह्न्नां, मिगी एह् सनावां, जेह्ड़े ठेका आह्ले बेहियै कैंथ गली लुट्टा करदे, डुप्लीकेट शराबां, रेट डबल, मोंगरी, डुप्लीकेट शराबां, रेट डबल, ओह् केह् मामे दे पुत्तर न जां मसेइये दे पुत्तर न? ओह् केह् करदे उत्थै, केह् करदे? उं'दे उप्पर कार्रवाई निं ऐ तां तसीलदार आह्ला पद कैंसल होई जंदा, फिर कार्रवाई क्यों निं? लेकिन जिसलै कि गरीब आदमी कुचलना होंदा तां उसलै इं'दा डंडा बी चलदा, इं'दा कानून बी चलदा ते संविधान दे दायरे च बी होंदे। दो कानून, हर्षदेव होरें आखेआ तुसें, दो कानून साढ़े जम्मू च निं चलनगे। चलेगा तां इक चलेगा, दोहरा कानून ते दोहरा मापदंड निं चलेगा। सीईओ साहब कदूं दे बोला ने अस, लेकिन सीईओ ने अजें तोड़ी बोर्ड नेईं लग्गे। की नेईं लग्गे? मुट्टा मुनाफा सीईओ गी थ्होंदा होना। क्यों थ्होंदा होना? अगर थ्होंदा तां गै बोर्ड नेईं लग्गे, नेईं तां 200-400-500 रपेऽ दी फ्लैक्स औंदी। अज्ज तोड़ी फ्लैक्सां क्यों नेईं लग्गियां? ओह् चबैरिये कार्ड लाई ओड़े इन्ने इन्ने सीईओ साहब ने, चमकाई ओड़े अपने। टिकट जानी ऐ, सिटी लाइट दी टिकट होंदी, ओह् चमकाई ओड़े उत्त काउंटरै पर। ओह् संविधान ऐ, संविधान कोई चार दायरे च जंदा। लोक साढ़े गरीबें आस्तै बक्खरा, मिडिल क्लास आस्तै बक्खरा, अमीरें आस्तै बक्खरा, अफसरें आस्तै बक्खरा, तानाशाही आस्तै बक्खरा। किन्ने संविधान? इक संविधान बनाया हा डाक्टर भीमराव अंबेडकर ने। डेवलपमेंट खाई ओड़ी, शिक्षा खाई ओड़ी, हैल्थ खाई ओड़ेआ, मतलब कि यूथ दा जेह्के रोजगार खाई ओड़ेआ, गड्डियां खाई ओड़ियां, बाइक खाई ओड़ी, छुड़ेआ केह् ऐ तुसें? बच्चे दा भविष्य खाई ओड़ेआ, और पिच्छें रेहा केह् ऐ? मिगी एह् सनाओ। जेह्का लोन शोन यार, जेह्के सनांदे कि 12 साल बेमिसाल, वाह, थुआढ़े आस्तै दो ताड़ियां होना चाहिदियां, बेड़ा गर्क करी ओड़ेआ। 12 सालें जिसी आखदे, कुल जेह्का जिसी आखदे कि आम बंदे दे बेड़ा गर्क करने पर तुली, विनाश करने पर तुली, एह् विकास करने निं आई, विनाश करने आई ही। बहुत बहुत शुक्रिया जी। दिक्खो, एथेनॉल उप्पर केह् आखना ऐ, एह् इक साढ़े अंधभक्तें गी बहुत बड्डा तोहफा जेह्ड़ा केंद्र सरकार ने दित्ता ऐ, क्योंकि तुस दिक्खा करदे ओ, गड्डियां ते इ'नें आलरेडी मैंह्गियां कीतियां। तुसें पता, गड्डी, छोटी कोला छोटी गड्डी लैगे तुस, ओह्दे पर लक्ख 1.5 लक्ख रपेआ गड्डी पर जेह्ड़ी कास्ट ऐ गड्डी दी, इ'नें बढ़ाई ओड़ी। अगर गड्डियां मैंह्गियां इ'नें कीतियां, नुहाड़े बाद च इ'नें दिक्खेआ, गड्डियां मैंह्गियां करने दे बाद च बी समाज च काफी सारियां गड्डियां न जेह्ड़ियां, गड्डियें गी खत्म करने आस्तै केह् लाया? एथेनॉल। एह्दे कन्नै केह् होना, जेह्ड़ा तुस दिक्खा करदे ओ, मोटरसाइकलें दी दिक्खो एवरेज, में आखना कि तुस कुसै दा बी, कुसै बंदे कोई बी पुच्छो, कुसै दा बी इंटरव्यू लैओ, पेट्रोल पंप उप्पर जाइयै, जिन्नै जिन्नै पोआया होग, गड्डी दी एवरेज बक्खरी घटी दी ते बाकी गड्डियां इंजन बक्खरा कंडम होई जाना। एह् सरकार जेह्की ऐ, जेह्का अज्ज लोक ग्राउंड उप्पर दिक्खा करदे न, होर किश निं ऐ। तुस दिक्खो भाई साहब, एथेनॉल कन्नै 99% गड्डियां ने कंडम करी जाना। में बी सुनेआ 2023 कोला जे पैह्लें दियां जेह्ड़ियां गड्डियां न, ओह् भलेआं खत्म होई जानियां। इ'नें पैह्लें बी कड्ढेआ हा कानून, जेह्का साढ़ी हिल बेल्ट ऐ, इत्थै इन्ना पॉल्यूशन निं ऐ। इ'नें पैह्लें बी एह् चीज़ कड्ढी कि भाई जेह्ड़ियां गड्डियां 15 साल होई दियां होङन, 15 साल जिं'दी डेट होई दी होग, ओह् कंडम करी ओड़ने आं। ओह् बी असें धरने प्रदर्शन करियै थोह्ड़े दिन आस्तै ओह्दे च बी लोकें थोह्ड़ी राहत दिलाई ही कि साढ़ी ग्राईं बेल्ट ऐ, हिल बेल्ट ऐ, इत्थै इन्ना परेशानी निं ऐ जि'यां दिल्ली आह्ला लेखा जां पंजाब च ऐ, साढ़े जेह्ड़ा पॉल्यूशन होंदा साढ़े निं ऐ इत्थै। लेकिन ओह्दे च थोह्ड़ी राहत थ्होई। लेकिन एह् ते हून सिद्धी डायरैक्ट गै गड्डी कंडम करना पौनी, डायरैक्ट गड्डी कंडम करना पौनी। कंडम करने आस्तै कोई चारा निं ऐ। अज्ज एह् करदे निं, साढ़े 12 साल बेमिसाल, वाकई बेमिसाल। एह् दुनिया याद रखेगी, जेह्ड़ा जेह्ड़ा बची गेआ, जेह्ड़ा जेह्ड़ा रेही गेआ, इतिहास याद रखेगा इसी सरकारै गी। इ'यै बंदा बैंक दा लोन लेइयै बचैरा कोई मोटरसाइकल लैंदा जां कार लैंदा कोई, नुहाड़ा केह् हाल होग? नुहाड़ा एह् हाल ऐ, उसी बुद्ध, उसी बड़ी तगड़ी बुद्ध जिसी आखदे न साढ़े डोगरी भाशा च, कि उसी लग्गना होना चाहिदी। की होना चाहिदी? जिसलै अस इ'नें आखदे होंदे कि भाई साहब, साढ़ी गल्ल सुनो, अपनी लोकल पार्टियां चुनो। जम्मू दी इक रिकोगनाइज्ड पार्टी ही साढ़े जम्मू दी, ओह् ही पैंथर्स पार्टी। तां इ'नें केह् करना, जेह्के किट्ठे होने द'ऊं त्रै संगठन, एह् यरा पैंथर पार्टी निं ऐ, पैंथर पार्टी एह् खत्म होई दी यरा, रेही दी गै निं ऐ। अज्ज सारें गी चेता आवा करदा ऐ कि पैंथर्स पार्टी होंदी तां वाकई 12 साल बेमिसाल होने, लोकें डेवलपमेंट होंदा दिक्खनी, बच्चें गी होंदा दिक्खनी तुसें, बच्चें गी रोजगार मिलदा दिक्खना, शिक्षा दा ढांचा तुसें दिक्खना, हैल्थ इंफ्रास्ट्रक्चर तुसें दिक्खना। अज्ज यार बिल्कुल तानाशाही चला दी। में हून बी दिक्खेआ, तुस सनाओ मिगी, इक दिक्खो, चुंगिया पर अगर इक डाकू बैठे दा, 2-3 म्हीने होई गे, चार, सीईओ नुहाड़ा कौन बने दा? पैह्रेदार। ते तुस दिक्खो, शरेआम इक गड्डी आह्ले कोला 100 रपेआ पर्ची आह्ला 400 रपेआ लै दे। मेरे कोल प्रूफ पेदे होंदे इं'दे सारे। ते 100 रपेऽ दा 400 रपेआ, 30 रपेऽ आह्ला किन्ना? 200 रपेआ। लेकिन अजें धोड़ी सीईओ ने केह् कीता? चुंगी निं लाई, अजें धोड़ी सारी बोर्ड निं लाया। अगर मिगी एह् सनाओ, बोर्ड नेईं लाया, एह्दा रीजन केह् ऐ? सामनै लब्भा दा मिली भगती, जेह्की मिली भगती ओपन लुट्टा दे लोकें गी। जिसलै तुसें कि'यां बनाए दे? नेईं, लोक साढ़े इन्ने शरीफ न, क्या 100 दी जगह 400 देई ओड़दे? इद्धर लोक 20-20 रपेऽ निं दिंदे ते क्या 100 दी जगह 400 रपेऽ देई ओड़दे होने? भाई साहब, इक आम आदमी, इक आम आदमी जेह्का पढ़ा लिखा व्यक्ति होंदा, ओह् शरीफ आदमी होंदा, उस गुंडागर्दी करनी होऐ तां ओह् हत्थै च कलम निं पकड़दा, टोका चुक्कियै फिरदा मुंडै पर कुतै लोकें डराने जां लुट्टने। ओह् बेचारा पढ़ी लिखियै पोस्ट ग्रेजुएट, डबल एमए, कुसै किश कीती, एमएससी कीती, कुसै किश कीते दा, इन्ने पढ़ी लिखियै ते उत्थै कुतै गुंडे मुआलियें आह्ला कम्म करने निं औंदा, लड़ने निं औंदा 100-200 रपेऽ पिच्छै। लेकिन इन्ना जरूर पुछदे ओ कि भाई साहब, पर बोल अपना कोई रेट लिस्ट दस्सो हां, तां रेट लिस्ट अग्गुआं बेसबाल दा डंडा कड्ढी ओड़दे, बेसबाल दा डंडा। जिसी आखदे गुंडे गी ते कोई कानून निं ऐ। जेह्के डाकू बैठे दे बिच चौके च बैठे, इं'दे आस्तै कोई कानून निं ऐ। अज्ज मोंगरी इक हट्टी ढट्ठी, मिगी सनांदा कोई गुरेज निं ऐ। अपने देओली, देओल गली हट्टी ढट्ठी इक, तसीलदार मैडम आ साढ़ी मोंगरी दी, उं'दे दिशा निर्देश उप्पर मगर उत्थै इक हट्टी ढट्ठी। में आखना बददुआ लग्गनी इ'नें लोकें गी। अज्ज आखा दे निं होए, ओह् NDPS act दे तैह्त ओह्दे पर नशे दे तैह्त खिलाफ कार्रवाई होई, तां ढाइयां ओह्दियां हट्टियां ढाइयां। ओह्दियां हट्टियां ते ढाइयां गै ढाइयां, मकान बी ओह्दा जमींदोज करी ओड़ेआ, मकान बी ढाई ओड़ेआ। 32-35 साल पैह्लें जेह्का इक मकान पराना जेहा होर हा, नुहाड़ियां टीनां बी सड़ियां, ओह् बी ढाया। ते उप्परा पटवारी साह्ब केह् आखदे, इं'दी जेह्की जमीन ऐ अप्पर करसोत ऐ, अप्पर करसोत निं ऐ, उप्पर आह्ला बी बैठे दा, उस बी उप्पर स्हाब लैना, थुआढ़े कोला टैंशन निं लैओ। जिस बंदे दियां कोठियां ढाइयां, अगर में आखना नशा तस्कर हा, तां बिल्कुल होना चाहिदा। ते ओह् अंदर क्यों निं ऐ? अगर ओह् नशा तस्कर ऐ, अंदर क्यों निं ऐ? में 6-7 साल दा में बी पंचैरी मोंगरी कन्नै जुड़ा। तुसें केह् सोचेआ कि अगर नशा नांऽ लेइयै तुस कुसै दियां बी हट्टियां ढाई ओड़गे? अगर इ'यां गै भुक्खी तरसै दे चक्करै च अगर लोकें दियां घर हट्टियां ढानियां होन, में आखना 99% ते पंजाब ढाना पौंदा भुक्खी दे चक्करै च, डोडे दे चक्करै च। ते उधमपुरै बिच चरस फीम ते RTA लाइयै दिक्खो हां भला कि 11 केस होने तां 11 घर ढाना पौने तुसें। अगर ओह् बंदा बेचदा पड़कोंदा, अगर कोई फीम बेचा दा होंदा, अगर कोई भुक्की चरस बेचा दा होंदा, अगर ओह् कुतै चिट्टा बेचदा पड़कोए दा होंदा रंगै हत्थै कुतै सिड़कै च, अगर कुसै बच्चे दा भविष्य खत्म करने जा दा होंदा, फ्ही अस बी तसीलदारै कन्नै खड़ोंदे मुंडे नै मुंडा लाइयै। 7-8 साल पराना केस ऐ, उं'दी बाड़ी कुसै पता निं हून उ'नें राही दी जां कुसै बाड़ियै सुट्टी दी, उं'दे डोडे जम्मे हे उं'दियै बाड़ियै, ओह्दे पर कार्रवाई होई। अजें केस जेह्का जिसै अंडर ट्रायल ऐ केस, केस चला दा। क्योंकि मेरी गल्ल सुनो, थोह्ड़े अजें हार्डली मेरे स्हाबै 2-3 साल होए, जिं'दी हट्टी ढाई करण हुंदी ते रवि हुंदी, करण होर बूह्टे परा डिग्गे दे, उं'दा अल्सर बी फटी दा, लीवर बी फटी दा। एह् बंदा कम से कम 3-4 म्हीने ते 5 म्हीने ओह्दे रेह्, ICU च रेह्। नुहाड़े बाद इ'नें 5-6 म्हीने बाद इ'नें होश आई दी। यार, इक हैंडीकैप्ड बंदे दियां हट्टियां ढाइयां, छोटे छोटे नुहाड़े बच्चे, रवि दे नुहाड़े छोटे छोटे बच्चे न। तुसें, में आखना कि उ'नें बच्चे दी हत्या करी ओड़ी यार, तुसें हट्टियां निं ढाइयां न। हून तुस सनाओ, दो चार परिवार तुसें खत्म करी ओड़े, हून ओह् चिट्टा बेचने पर मजबूर निं होने ते ओह् होना केह् ऐ? अगर इक बंदा आखै, अगर जुर्म में अजें अंडर ट्रायल ऐ, जुर्म घोशित निं होए दा, अगर बाकी जुर्म घोशित बी होई दा होंदा, 7-8 साल पराने केस च जाइयै तुस कुसै दियां हट्टियां ढाह् देओ गरीब आदमियें दियां? क्यों? जीने दा अधिकार सारें ऐ। गलती अगर इंसान, कोई बी इंसान ऐ, गलती करदा, अगर इक इंसान गलती करी ओड़ै, क्या उसदी सजा केह् ऐ? मौत ऐ? भगवान बी इक गलती माफ करदा, लेकिन तुसें 7-8 साल पराने केस च जाइयै सिर्फ कुसै लीडरै इशारे पर जां कुसै आखने पर तुसें जो बी कार्रवाई कीती होग, एह् केस नेईं ऐ। में तुसें सनाया, वोट भामें मिगी घट्ट पे, कोई टैंशन निं ऐ, लेकिन जेह्का साढ़े कन्नै लोकें दा प्यार ऐ, साढ़ा लोकें कन्नै, ओह् निं घट्ट होई सकदा ऐ। में सनाया, पंचैरी मोंगरी बैल्ट जेह्ड़ी लावारिस निं ऐ, जिन्ना चिर पैंथर्स पार्टी दा इक बी सपाही ऐ ना, साढ़े ग्राएं, प्हाड़ें दे दबे कुचले लोकें गी कोई बी हरास नेईं करी सकदा। तुस नशा नांऽ लेइयै कुसै बी कुचली ओड़गे ते अस तमाशा दिखदे रौह्गे। अज्ज तुसें लीडर लभदे, पंचैरी मोंगरी जंदे, कुड्ड नच्चने जंदे, जां कुड्ड नच्चने ते जां जिंदगी सोह्नी ऐ, ओह् ते ठंडे थाह्र प्हाड़ै च चला दे होंदे डांस अपने। कोई इक्कै मेलै गेदा, कोई ओह्कियै छिंजै गेदा, एह्दे पर क्यों नेईं बोले? अगर गलत न, उ'नें दोशियें गी सजा देओ जिंदियां ढाइयां। अगर ओह् दोशी नेईं हैन, तां उं'दे पर कार्रवाई होना चाहिदी, जिस डिपार्टमेंट ने कार्रवाई कीती, जिंदे आखने पर होई। नंबर 1। नंबर 2, शरेआम साढ़े MH चौकै च चुंगियां लग्गियां, जगैनी लग्गियां, थल्लै लग्गियां, इक्कै पास्सै लग्गियां। ते उप्परै जेह्ड़े इ'नें ओह् बनाए दे, अड्डे बनाए दे अपने लुट्टने आह्ले, उत्थै चमकाई ओड़े दे, ओह् बी घैंटा निं ठैह्रे, घैंटे अंदर अंदर उ'नें चुंगी आह्ले पुट्टियै छंडी ओड़े। एह् CEO साह्ब, थुआढ़ी पावर ऐ, एह् संविधान दे दायरे च रेहियै अस कम्म करा ने आं, ते एह् केह्ड़ा संविधान ऐ जे अस केह्ड़े संविधान दे दायरे च रेहियै बोला ने आं, ते एह् केह्ड़े संविधान दे दायरे च रेहियै कम्म करा दे? में तुसेंगी सनाया, जेह्ड़ा मुद्दा होग ओह्दे दम होंदा, ते ओह् जनता रिलेटेड मुद्दा होंदा। जनता गी तुस लुट्टने दी कोशिश करगे, जनता गी तुस जिमींदोज करने दी कोशिश करगे, कदें बी इस चीजै गी बर्दाश्त नेईं कीता जाग। ते जेह्ड़ा केस मोंगरी आह्ला, अपने देओल गली आह्ला, उ'नें प्रूफ करना पौना कि सरकारी लैंड ऐ जां नेईं ऐ। ओह् पूरा परिवार करलांदा रेहा, उं'दी बजुर्ग माता करलांदियां रेहियां, साढ़े काकल पेदे, सब किश पेदा, जम्मू मुहास खाने दा कागज ने कढाए, उ'नें सारा किश कढाया। नुहाड़े बावजूद बी इन्नी तानाशाही। अगर नशा रिलेटेड ऐ, कोई चक्कर निं ऐ। अगर तुसें सरकारी लैंड समझियै ढाए दा ते जि'यां बी ढाए दा, लेकिन अपने प्हाड़ें दे लोकें कन्नै इनजस्टिस जां नाइंसाफी कदें निं होन देगे। जै हिंद, धन्यवाद।